आगे हवय नवराती दाई, कइसे जलावं जोत वो। आगे हवय नवराती दाई, कइसे जलावं जोत वो। काबर मोला गरीब बनाए, बइठे हवं रोत रोत वो। ए दुनिया मोला गारी देथे, बइठे हवं रोत रोत। टूरी वो पान ठेला वाली, दुनो कान मा वो तोर झूले वाली। एको दिन रानी घूमे ला वो, आबे मोर गाँव साजा। तोर माया के कारण मा गोरी होगे हवं बदनाम वो। तोर माया के कारण मा चंदा होगे हवं बदनाम वो। का मोहनी बूटी खवा के मोला बना डारे झोलटू राम। मया मैं करथंव ए गोरी तोला, पलट के देख ले तैं रानी मोला, तीर मा बला के मोल दे दे तैं किस। रायपुर वाले टूरी अब्बड़ करथंव मिस, गोरिया गोरिया गाल तोर फिगर हलाल के, देख के दीपक साहू के बुरा हाल के। कल जय जोहार, नमस्कार संगवारी हो। आज हमर बीच म दीपक साहू जी हवंय और दीपक साहू जी हवंय और जेमन अपन बहुत सारा गाना YouTube म गा के संगीतमय ढंग से प्रसारित कर चुके हवंय, जेमन इंटरव्यू के लिए आज हमर बीच म हवंय संगवारी हो। तो आप मन ल सीधा इंटरव्यू के माध्यम से आप मन ल दीपक साहू जी के पास ले चलत हन। तो दीपक साहू जी, आप मन ल हमर सीजी मैना चैनल म आप मन के बहुत बहुत स्वागत। धन्यवाद भैया। तो दीपक साहू जी, आप मन अपन परिचय देहव, कहाँ से हव और कैसे ये क्षेत्र म, गायकी क्षेत्र म पहुँचे हव, एकर बारे म हमर दर्शक हे तेला पूरा विस्तार से बताओ। मोर तो रहना गांव साजापाली हे भैया, कोंटा क्षेत्र हे। जी। हाँ, अब रहना साजापाली में होवत हे। जी, जी। हाँ। तो दीपक साहू जी, आप मन मतलब ये सांस्कृतिक कार्यक्रम के गीत संगीत के जो विधा है, गीत संगीत के तरफ आप मन के रुझान कैसे बढ़िस और कब से आप मन ए ओर आया? बचपन से रहिस भैया के महूँ गाना गातेंव, देखंव कलाकार मन ला गाना गावत, स्टेज म देखंव, महूँ लगय काश महूँ गाना गातेंव, ऐसे रहिस मन म भैया बचपन से। जी। हाँ। तो दीपक साहू जी, आप मन की पढ़ाई लिखाई कहाँ तक के हवे? मैं 8वीं पढ़े हूँ भैया। अच्छा, तो दीपक साहू जी, आप मन हमर सीजी मैना चैनल के दर्शक ला ये बताना चाहिए कि आप मन गाना लिखथा भी, गाथा भी कि देवा, आप मन के खूब सारा गाना मार्केट में भी चलत हे कि देवा, तो एकर अलावा आप मन ऐसे का काम करथा जो रोजी रोटी के लिए, एकर बारे में बताओ। मैं सब्जी भाजी बेचता हूँ भैया बाजार में। जी। हाँ। तो दीपक साहू जी, आप मन के जो गाना मार्केट में आए हवय, हाँ। तेन गाना म के एक दो ठो गाना जनता मन के सामने रखे के कोशिश करी। बिल्कुल भैया। ए टूरी वो पान ठेला वाली, दुनो कान मा वो तोरी झूले वाली। ए टूरी वो पान ठेला वाली, दुनो कान मा वो तोरी झूले वाली। एको दिन रानी घूमे ला वो, आबे मोर गाँव साजापाली। एको दिन रानी घूमे ला वो, आबे मोर गाँव साजापाली। ये रे भैया। वाह भैया, अपन गांव के नाव ला भी गाना में आप मन जोड़ दे कि देवा साजापाली, तो ये गाना बढ़िया चलने वाला है, समझ लेवा, और बढ़िया चलत भी होही कि देवा। हाँ भैया। तो साहू जी, आप मन कै भाई बहिनी होथा, एकर विषय में थोड़ा चर्चा करिहा। आप मन के भाई मन का का काम करथे, कै झी अउ घर में छोटे भाई हे, एकर विषय में आप मन ला, दर्शक मन ला बताते हुए और दर्शक मन के जो पसंदीदा गाना है, तेला फिर से एक ठो गाओ। हमन तो दू भाई हन भैया, मैं बड़े हूँ, मोर भाई छोटे हे, दुकानदारी करथे, किराना दुकान उसलापुर में है, वैष्णवी विहार। हाँ, बहिनी नहीं है भैया, दो भाई बस हन। तो चला संगवारी हो, हमन आप मन के मनोरंजन के लिए फिर दीपक साहू जी से एक दो ठे गाना सुने के लिए अनुरोध करबो, और दीपक साहू जी आप मन के लिए बिल्कुल सुनाही कि देवा। तो संगवारी हो, हमर ये जो सीजी मैना चैनल हे, एला आप मन अपन मोबाइल म बिल्कुल ज्वाइन करा, काबर के हमन छोटे बड़े मझोलन कलाकार मन ला आप मन के लिए बिल्कुल लेके आथन, और एकर से आप मन के जो मनोरंजन होथे के साथ साथ आप मन ला ज्ञानवर्धक बहुत सारा चीज देखे सुने बर मिलही, जेकर से आप मन मोटिवेट होके जीवन म काफ़ी कुछ अच्छा कर सकत ह संगवारी हो। तो दीपक साहू जी, आप मन हमर सीजी मैना के दर्शक, देखइया, सुनइया, भाई, बहिनी, दीदी, ममा, काका, बाबा मन के लिए आप मन एक ठो गाना सुनाओ। दाई ददा ला तोरे मना लेंव, कका काकी ला तोरे समझा देंव। दाई ददा ला तोरे मना लेंव, कका काकी ला तोरे समझा देंव। साजा पाली के अटल कुंवारा मोला गोसैया बना लेव। साजा पाली के अटल कुंवारा मोला गोसैया बना लेव। सब्जी भाजी बेचथे कहिके बता देना तोरे भाई ला वो, बता देना तोरे भाई ला। भैया भौजी गारी देथे, होगे हे बड़ करलाई गा, होगे हे बड़ करलाई। सब्जी भाजी बेचथे कहिके बता देना तोरे भाई ला वो, बता देना तोरे भाई ला। भैया भौजी गारी देथे, होगे हे बड़ करलाई गा, होगे हे बड़ करलाई। दाई ददा ला तोरे मना लेंव, कका काकी ला तोरे समझा देंव। दाई ददा ला तोरे मना लेंव, कका काकी ला तोरे समझा देंव। साजा पाली के अटल कुंवारा मोला गोसैया बना लेव। साजा पाली के अटल कुंवारा मोला गोसैया बना लेव। हाँ, तो जय जोहार संगवारी हो, आप मन ला दीपक साहू जी आप मन के मनोरंजन के लिए और ज्ञानवर्धक चीज अच्छा से अच्छा परोसत हे संगवारी हो, तो बिल्कुल आप मन अंत तक बने रहो दीपक साहू जी के गाना के साथ, दीपक साहू जी के गोठ बात के साथ। और दीपक साहू जी तो आप मन ला कका, भैया, बबा करके मनाइस हवय, तो बिल्कुल आप मन मानव और माने के बाद दीपक साहू जी के गाना ला, ओकर गोठ बात ला हमर सीजी मैना चैनल म बड़ा खुशी खुशी सुनव और एकर से प्रेरणा लव, अपन जीवन म खूब आगे बढ़ाव। तो दीपक साहू जी, हमर जो सीजी मैना चैनल के जो दर्शक हे, इमन ले एको ठी गाना और सुनाओ। हाँ। तोर सुरता म रानी वो, बइहा बन के घूमत रहिथों ना। तोर सुरता म रानी वो, बइहा बन के घूमत रहिथों ना। तोर सुरता ह मोला रहि रहि के आथे, तोर सुरता ह मोला रहि रहि के आथे, तोला गली गली खोजत रहिथों ना। तोर सुरता म रानी वो, बइहा बन के घूमत रहिथों ना। तोर सुरता म रानी वो, बइहा बन के घूमत रहिथों ना। कभू तैं हंसाथच अउ कभू तैं रोआथच वो, सपना म मोरे रानी रोज रोज आथच वो, सपना म मोरे रानी रोज रोज आथच वो। कभू तैं हंसाथच अउ कभू तैं रोआथच वो, सपना म मोरे रानी रोज रोज आथच वो, सपना म मोरे रानी रोज रोज आथच वो। तोर सुरता ह मोला रहि रहि के आथे, तोर सुरता ह मोला रहि रहि के आथे, तोला गली गली खोजत रहिथों ना। तोर सुरता म रानी वो, बइहा बन के घूमत रहिथों ना। हाँ, तो संगवारी हो, दीपक साहू जी मन आप मन जनता से इतना प्यार करथे कि देवा कि आप मन ला गली गली खोजत हवय गाना के माध्यम से कि देवा। और आपो मन से मोर निवेदन हवय कि मोर दीपक साहू भाई ला बिल्कुल आप मन भुलावा झन। जैसे ओह खोजत हे, वैसे आपो मन ओला खोजा, ओकर गाना का सुना, ओकर मया दुलार ला याद रखा। और संगवारी हो, ये जम्मो चीज ह आप मन ला सीजी मैना चैनल म ही मिलही। आप मन ला एती ओती जाए के जरूरत नहीं है। हमर दीपक भाई ह जतका गाना गाइस हवय, ओकर मुखड़ा मुखड़ा हे, सारा गाना ला आप मन सर्च करिहा, तो ओकर लंबा गाना भी सुने ला आप मन ला आपके मोबाइल म ही मिलही। तो दीपक साहू जी, आप मन हमर सीजी मैना के चैनल ला ये बताना चाहिए कि आप मन गाना गाथा बस के गाना लिखथा कैसे करथा, एकर बारे में बताओ। मैं गाना लिखथंव भैया, स्वयं लिखथंव, अब स्वयं गाथंव भैया, एक्टिंग भी कर लेथंव और थोड़ा मोड़ा कोरियोग्राफी भी कर लेथंव। जी। हाँ। तो दीपक साहू जी, आज अपन गाना ला जैसे खुद गाथा, खुद लिखथा, खुद एक्टिंग भी करथा कहि देवा, हाँ। तो आप मन अपन गाना ला कोनो अउ कलाकार से ऐसे गवाए के प्रेरणा भी जाहिर करे हा कि बस अपने तक सीमित रखे हा? अभी दू ठी गाना नीलकमल बड़े भैया बर अभी लिखे हंव भैया। जी। हाँ, ट्रैक बन चुके हे, अभी चुनाव चलत हे, ओखर बाद वो गाना ल करबो। हाँ। जी। तो भैया, हमन देखे हन कि आप मन के यूट्यूब में बड़ा अच्छा अच्छा गाना चलत हावे कहि देवा, और आप मन जो नीलकमल वैष्णव जी जैसे शख्स के लिए गाना लिखत हा और ओकर से गवावत हा, ये ह एक बहुत बड़े बात कहि देवा, आप मन के बहुत बड़े उपलब्धि हवे कहि देवा। हाँ भैया। तो ये सब चीज ला जनता मन जब देखही तो आपके जो कृति हे तेला भूल नहीं पाही कहि देवा। हाँ। तो दीपक साहू जी, आप मन हमर सीजी मैना के चैनल के जो दर्शक हे तेला एको ठी गाना और सुनावा। और नीलकमल भैया बर लिखे हंव वही गीत ला थोड़ा गुनगुना के सुनाहूँ भैया। हाँ। सुनावा। तोर मया के कारण मा गोरी होगे हंव बदनाम वो, तोर मया के कारण मा चंदा होगे हंव बदनाम वो, का मोहनी बूटी खवा के मोला बना डारे झोलटू राम वो, का मोहनी जरी खवा के मोला बना डारे फोकटू राम वो। आघू आघू ले देख के मोला मुस्कावत रेंगे तैं भारी, मुस्कावत रेंगे तैं भारी। कच्ची कली हे मोर जवानी, बना ले तोर सुवारी, बना ले तोर सुवारी। आघू आघू ले देख के मोला मुस्कावत रेंगे तैं भारी, मुस्कावत रेंगे तैं भारी। कच्ची कली हे मोर जवानी, बना ले तोर सुवारी, बना ले तोर सुवारी। का तोर मया के मतौना खवा के कर डारे परेशान गा, का तोर मया के मतौना खवा के कर डारे परेशान गा। तोर बिना अधूरा हवय चंदा रानी के नाव गा, तोर बिना अधूरा हवय चंदा रानी के। ए नीलकमल भैया बर। वाह भैया, वाह भैया, बहुत मजा आने वाला हे गाना मा कहि देवा। जब ये गाना का नीलकमल वैष्णव जी गाही, जे गाना के राइटर आप मन कहि देवा, जब गाना मार्केट में आही तो काफी तहलका मचाने वाला है। तो दीपक साहू जी, आप मन के पास रचना के कोई कमी नहीं है, गाना के कोई कमी नहीं है कहि देवा। तो हाँ हमर भैया। जो सीजी मैना के चैनल के मनोरंजन के लिए, ज्ञानवर्धक के लिए एको ठी गाना अउ सुनावा। हाँ भैया, ए सैड सॉन्ग सुनात हंव भैया, जेन नीलकमल बड़े भैया बर वो लिखे हंव उहीच ला एक ठो। होगे मया तोर ले बेवफा हो, होगे मया तोर ले बेवफा, होगे मया तोर ले बेवफा हो, होगे मोर ले दुरिहा हो जाथस, जब जब तोर सुरता सताथे, चंदा मोला वो रोवाथस, जाने जा, होगे मया तोर ले बेवफा, जाने जा, होगे मया तोर ले बेवफा। तोर सुरता म आँखी ले मोर आंसू बन के बरसथे वो, आंसू बन के बरसथे। चिंगारी बन के धड़कन मा आगी सही धधकथे वो, आगी सही धधकथे। तोर सुरता मा आँखी ले मोर आंसू बन के बरसथे वो, आंसू बन के बरसथे। चिंगारी बन के धड़कन मा आगी सही धधकथे वो, आगी सही धधकथे। एक बार झलक दिखा हो, होगे मया तोर ले बेवफा। ऐसे टाइप के रहे भैया, ये रोमांटिक सॉन्ग नीलकमल भैया बर लिखे हंव। तो दीपक साहू जी, आप मन नीलकमल वैष्णव जी के लिए धमाकेदार दू ठी गाना लिखे हो कहि देवा। हाँ भैया, हाँ। तो आप मन एक रचनाकार, बड़ा गजब के भी रचनाकार हो और आपके गायकी भी बढ़िया है। तो दीपक साहू जी, हमन आप मन से सीजी मैना के दर्शक मन के लिए ये जानना चाहबो कि आप मन अपन लाइफ के जो स्ट्रगल हे, जो मेहनत हे और जो बीते कल के जो सुरता हे, एकर बारे में कुछ हमर जनता मन ला बताए के कोशिश करो। मैं बहुत स्ट्रगल करे हँव भैया। पहली मैं हा बोरी फैक्ट्री में काम करे हँव, ड्रीम होंडा में गार्ड के काम करे हँव। ओखर बाद मोला लगिस कि मैं अउ कुछ करँव। ओखर बाद सब्जी भाजी बाजार बाजार में अभी भी वो काम ह चलतेच हे, सब्जी भाजी वाले ह। बहुत स्ट्रगल करे के बाद धीरे से सबसे पहला गाना मोर मोला तोर बर मया लागे वो, राजश्री म्यूजिक अरविंद कुरे, वहाँ से करा रहे हँव भैया वो गाना ला, मोला तोर बर मया लागे वो। ओखर बाद धीरे धीरे बंद कर दे रहे हँव कुछ दिन से। ओखर बाद सब्जी भाजी बेचतेच रहे हँव, त फेर लगिस के गाना उना सुनेंव कई झन कलाकार के, फेर मन म उत्साह जगिस के नहीं दीपक साहू गाना उना कर के अउ कुछ निकाल गाना उना, ऐसे मन म, त फेर से दे गाना उना गात हँव भैया। हाँ। तो दीपक साहू जी, ये तो होइस आप मन के संगीत और आपके मेहनत की स्ट्रगल के बारे में। हाँ। और बहुत आप मन कठिन करे ह कहि देवा, तो आप मन के जो पारिवारिक फैक्टर के बारे में बतावा कि आप मन के जो घर परिवार कैसे हवे, लोग लइका कतेक हवे और दाई ददा मन काय करथे, एकर बारे में बतावा। मोर तो दू पइत शादी हो गे भैया। पहली जेन ना संध्या गाना में गात हँव, वो मोर पत्नी हे, लव मैरिज में हो रहिस पहली शादी भैया मोर। वो अब ये दुनिया में नहीं हे, ओखरे याद में ये सब गाना मन अउ बनत हे संध्या के नाम से पूरा। अब फिर दूसरिया, पहली मोर ससुराल रहिस हे ढोठमा, अब फिर दूसरिया लाएंव ये मोढ़े से। त मोर अभी दो लड़की हे, अब ओखर कोती के एक झन लड़का हे। अब मोर माता पिता हवय, दाई बाबा घला हे, दाई बाबा मन मोरे साथ रथे। अब मोर माँ बाप मन बिलासपुर म रहिथे, मोर पापा ह कार चलाथे, अउ मोर छोटे भाई हे, वो ह दुकानदारी करथे भैया, अउ मैं ह दे कार्य करथंव, अउ साथ साथ सब्जी भाजी अउ प्रोग्राम नवधा छोटे मोटे सब चलत रथे भैया मोर। हाँ। तो दीपक साहू जी, हमर जो सीजी मैना के चैनल के जो दर्शक हे, श्रोता हे, हाँ। कहि देवा कि आप मन के तरफ आकर्षित होवय, ऐसे कोई एक गाना सुनाओ जो अभी बीच में आप मन गुनगुनात रहा, जेला सुनाहूँ कहिके बोलत रहा, वो गाना का सुना दो। हाँ, सुनाहूँ भैया, एको ठी रैप सॉन्ग सुना दौं के नवरात्रि वाला भी अभी गाना आने वाला रहिस हे, लेकिन कुछ वजह से वो गाना ह नहीं आ पाइस। वो गाना ला दर्शक मन के बीच म परोसना चाहत हौं। आगे हवय नवरात्रि दाई कइसे जलावं जोत वो, आगे हवय नवरात्रि दाई कइसे जलावं जोत वो। काबर मोला गरीब बनाए बइठे हवं रोत रोत वो, ए दुनिया मोला गारी देथे बइठे हवं रोत रोत वो। आगे हवय नवरात्रि दाई कइसे जलावं जोत वो, आगे हवय नवरात्रि दाई कइसे जलावं जोत वो। ए दुनिया मोला गारी देथे बइठे हवं रोत रोत वो, ए दुनिया मोला गारी देथे बइठे हवं रोत रोत वो। दाई ददा नइ हे मोर, नइ हे घर कुरिया, काबर मोला अनाथ बनाए, कोनो नइ हे मोर पुछइया। दाई ददा नइ हे मोर, नइ हे घर कुरिया, काबर मोला अनाथ बनाए, कोनो नइ हे मोर पुछइया। फुटपाथ मा परे रहिथंव, फुटपाथ मा परे रहिथंव, सोचत हंव रोत रोत वो, कलपत हंव रोत रोत वो। आगे हवय नवरात्रि दाई कइसे जलावं जोत वो। ये मोर जस गीत रहिस भैया। जी। अब साथे साथ एक ठो रैप सॉन्ग सुना देथंव। बिल्कुल, बिल्कुल। मया मैं करथंव ए गोरी तोला, पलट के देख ले तैं रानी मोला, तीर मा बला के मोला दे दे तैं किस, रायपुर वाले टूरी अब्बड़ करथंव मिस, गोरिया गोरिया गाल तोर फिगर हलाल हे, देख के दीपक साहू के बुरा हाल हे, कल तक चढ़े बर साइकिल नसीब नहीं, आज मोर पास चार ऑडी कार हे, जादा घमंड झन देखाना वो टूरी, तोर संग बिहाव करे के मोरो औकात हे, दुनिया कहिथे मोला सीजी रॉक स्टार, संध्या रानी तोला करथंव मैं प्यार, आँखी नशीली तोर कातिल अदा हे, कइसे आवं तोर दुआरी म ददा हे। लाल पल्सर मा तोला घुमाहूँ, चाट गुपचुप रानी तोला खवाहूँ, बार मा जाके धुआं उड़ाहूँ, तभे तो रानी गंवइहा कहाहूँ। ये मोर रैप सॉन्ग रहिस भैया। बहुत बहुत धन्यवाद दीपक साहू जी। आप मन तो सीजी मैना के चैनल के जो दर्शक हे, तेमन ला एकदम कायल बना दया। और यही एक कोठी सुना देथों गाना। बिल्कुल सुनावा। फेसबुक मा देखेंव गोरी तोला, सुरता आथे रानी मोला। फेसबुक मा देखेंव गोरी तोला, सुरता आथे रानी मोला। चाल हवय तोर मस्तानी, बन जा ना तैं मोर दीवानी। चाल हवय तोर मस्तानी, बन जा ना तैं मोर दीवानी। तीर मा बला के झटका झन देना वो, तीर मा बला के झटका झन देना वो, उमर होगे गोरी 16। फेसबुक मा देखेंव राजा तोला, सुरता आथे रानी मोला, सुरता आथे बइहा मोला। फेसबुक मा देखेंव राजा तोला, सुरता आथे बइहा मोला। ऐसे टाइप के हे भैया फेसबुक वाले। अउ एक ठो गुनगुना देथंव बढ़िया टाइप के गाना। बिल्कुल, बिल्कुल, लगे रहो। हाँ। आबे वो, आबे वो कोंटा के बाजार, आबे वो कोंटा के बाजार, ए रानी तैं घूमे बर वो, दीवानी तैं घूमे बर वो, ए रानी तैं घूमे बर वो, दीवानी तैं घूमे बर वो, ए रानी तैं घूमे बर वो, दीवानी तैं घूमे बर वो। आबे वो, आबे वो कोंटा के बाजार, ए संझा तैं घूमे बर वो, दीवानी तैं घूमे बर वो। रहिथंव साजा पाली म गाथंव रे गाना, नाम हे दीपक साहू मैं तोर दीवाना। रहिथंव साजा पाली म गाथंव रे गाना, नाम हे दीपक साहू मैं तोर दीवाना। गोरी कर लेना मोर संग पियार, करबे कभू त इंकार, त चल देहूँ मरे बर वो, दीवानी तैं घूमे बर वो। आबे वो कोंटा के बाजार, आबे वो तिफरा के बाजार, ए रानी तैं घूमे बर वो, दीवानी तैं घूमे बर वो। मैं उसे गुनगुनाते रहिथंव, ठीक हमर मोहनी पान ठेला वाली गीत लगा देथंव भैया, जेला मैं गुनगुनातेच रहिथंव। मोर मितान हे सनी पांडे, जी, जी। ओकर गाना ला मैं सुनाना चाहूँ, एको ठी नीलकमल भैया के घला। टूरी पान ठेला वाली दिल म समाए, मोहनी बूटी डार के का पान खवाए। गोरी पान ठेला वाली दिल म समाए, मोहनी बूटी डार के का पान खवाए। मैं हो गेंव तोर दीवाना, मोला काय कर दे हे बताना रे। साजा पलिहा टूरा तोला देखेंव त गा, महूँ हो गेंव रे तोर दीवानी। तभे पान म मोला खवा के दे दे हवस तोर मया के मोहनी बानी। कातिल अदा तोर नैना शराबी मोर जान लेहे के पलान हे का। नहीं राजा मोला बस तोर मया तोर मोहब्बत चाहिए, डिमांड हे का। और एक ठे और नीलकमल के। नीलकमल भैया के गाना, एको ठी ओखरो गाना लगा देथंव भैया। कइसे कहंव मैं हा तोला वो मोर मन भीतरी के बात, कइसे कहंव मैं हा तोला वो मोर मन भीतरी के बात। मन होथे कुछु गोठ गोठियाते रे, मन होथे कुछु गोठ गोठियाते, तैं हच पर के साथ, रानी कब आबे मोर पास। कइसे कहंव मैं हा तोला वो मोर मन भीतरी के बात, कइसे कहंव मैं हा तोला वो रानी मन भीतरी के बात। ठीक भाई, तो दीपक साहू जी, हमर सीजी मैना चैनल के दर्शक के लिए दो शब्द बोला। जय जोहार, राम राम संगवारी हो। हमर सीजी मैना यूट्यूब चैनल देखइया जम्मो संगवारी, दाई, दीदी, भाई, बहिनी मन ला दीपक साहू के सादर सादर प्रणाम जाथे, स्वीकार करिहव। अउ हमर बड़े भैया सीजी मैना यूट्यूब चैनल ला लाइक, सब्सक्राइब, शेयर करव। धन्यवाद। तो संगवारी हो, दीपक साहू जी भैया मन ला झन भुलाहू। और जैसे दीपक साहू भैया जी आप मन ला याद रखिन हे, वैसे आप मन दीपक साहू भैया जी भी ला याद रखिया। जय जोहार, नमस्कार।